वन म घूमव, अउ कंदमूल खाव, अउ आनंद लव, जाव तुमन घर। ला, कतका टाइम के बलाए रहेन चौक म, अभी ले नइ आए हवय। काय करत हे ते घर म? चल तो रे, घरे म चलथन उखर। चल ना तो भाई, चल। मैं कहिथंव भाई, एक दुआरी में ले चिल्ला लेथन, तेकर बाद घर म नइ आही त। हाँ, हाँ, बने कहत हस, पहले चिल्ला लेथन। अबे टारगेट, कहाँ हस रे? निकल ना रे, कइसे नइ निकलत हस रे घर ले रे? कतका टाइम होगे, तोला बलाए रहेन चौक म, तभो नइ आए हस, निकल ना। ए दे, नइ सुनत हे भाई, नइ हे का? तैं चिल्ला देख तो एक बार। टारगेट, निकल ना भाई घर ले रे, कहाँ हस? नइ सुनत हे भाई, भाई ये चल घरे म चल, अंदर म, कहाँ हे ते पता चल जही। मार, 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 मार। ए, पाछू ले, पाछू ले। मार, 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 मार। शॉटगन म मार, शॉटगन म मार। मार, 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 मार। हाँ? ए साले मोला मार दिही का रे? मार, मार, गन म मार के छेव। कइसे ते? अबे मार ना रे, मार ना रे, मार ना रे, गन म मार ना रे, शॉटगन म मार। पाछू में, पाछू, पाछू, बगल म मार, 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 मार। अरे, फेर मार के थे? ए साले कइसे करथे? मार दिही का सही रे? अरे, वो तोला नइ कहत हवय, वो सपना देखत हवय, फ्री फायर खेलत हे, वो सपना म जाने, त मार मार कहत हे, साले ह। अच्छा, अइसे बात हे? त रा, एकर फ्री फायर निकालत हवं अभी। साले मार मार कहत हे ना, मैं मारत हंव देखबे। हाँ? भूकंप आगे का रे? कइसे ते? भूकंप आगे का, नइ बाजबो का रे? एती ल देख, भूकंप नइ आहे, 0.1 आहे, 0.1 के परथे ना, त भूकंप आगे तइसे लगथे, एती ल देख। अबे, त तैं मोला मारे हस ना, अई? साले, मैं डरा गे रहेंव, भूकंप आगे का कहिके, नइ बाजबो कहिके। साले, डरवा दे रहे मार के सोझे। सोझ नइ उठा सकत रहे। अबे, ते फ्री फायर म व्यस्त रहे सपना म, जाने? तब जाके एक लात परिस हे त तोर होश आइस हवय। जान डरे ना? वइसे फ्री फायर खेलत रहे, एको बंदा टप काट नइ पाए होबे। ओकर ले पहिली तू ले दे, तब का दिचे एक लात। का होगे तेला बतावा यार, बेइज्जती मत करो भैया। अब कहाँ जाना हे बतावा जल्दी। सुनव, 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 लइका जवान अउ बुढ़वा सियान, दीदी भाई बहिनी मन, राम बने बर आदमी के जरूरत हे हो दशहरा मा। अबे काय, लइका जवान बुढ़वा सियान कइसे कोटवार हे? काय काय कइसे यार, समझ नइ आत हे। चलो चलथन तो देखबो। चल, चल, देखथन काय कहत हे। कइसे का कोटवार? काय काय खाव खाव पावथस? काय लइका जवान बुढ़वा सियान कहिथस? काय बने के जरूरत हे कहिथस भाई? बता तो। हमर गाँव म दशहरा होही त राम के जरूरत हवय, त ओकरे बर हांका पारथंव राम बने बर आहू जी कहिके, जाने? राम, हनुमान, लक्ष्मण सब बने परही दशहरा म, तब जाके रावण ला मारही। मैं राम बनहूं राम, देखबे कोटवार। ते राम बनबे, साले राक्षस कस खुद दिखत करिया करिया, राम बनिया करिया, ते राम नइ बनत हे। तुमन ठीक नइ हे भाई, हांसथा यार सोझे सोझे, मैं का कहेंव, ठीक तो कहे हंव, महूं राम बनहूं का कहिके, त तुमन हांसथा यार। त कामे जाबो कोटवार, बता तो, कामे जाए पड़ही? तुमन ह ना, कोलिहा भाठा म, कोलिहा भाठा म। वो नहीं, कोन काय बनही, कोन काय नइ बनही तेन ह। जल्दी आहा। जात हंव, ओती हांका पारहूं अभी। सुन न कोटवार, कहाँ हांका उंका पारबे यार फेर? हमन खुद तीन झन, राम, लक्ष्मण अउ हनुमान तो हमी मन बन जाबो। त ते हांका पार के काय करबे? जबरदस्ती अउ दू चार झन ला बुला के हमन के टिकट कट जही। तेकर ले भई हांका मत पार, हमी मन बनबो। एक आध पौवा पी लेबे ते ह, सांझ कन। जाने का कोटवार? बने तो कहत हस बाबू रे, फेर इंग्लिश के लाबे कि प्लेन के लाबे, तेला बता तो पहिली। ए, कहाँ प्लेन स्लेन के इंग्लिश के लाबे कोटवार? माँ कसम, तहूँ ह कुकुर छाप लाबे मउहा के। अउ का करबे भाई, ओकर सिवाय? ले चल ठीक हे बाबू रे, मउहा के लाहा तुमन, जाने, नइ पारंव हांका उंका, ले जावा, तुमन बनहू, आहा जल्दी ता। ले त मैं जात हंव, तहूँ मन पहुँचा जल्दी। हाँ, हाँ। चला बे, चलथन भई के जल्दी हमू मन। फेर ना, अउ आ जही ना, त हमन ला नइ मिलही, जाने, तेकर ले चलथन जल्दी। हाँ, हाँ, चला भाई, चलथन, तभे बनही, जल्दी। हाँ, हाँ, चला। कइसे नइ आत हे अभी ले कोई, कोई? कत्ता टाइम हो गे, कत्ता टाइम आही एमन हा, त कत्ता टाइम मन ला समझाहूँ, कोन ह काय बनही, कोन ह काय नइ बनही तेला, त रिहर्सल करही, त एहू मन अभी ले नइ आत हे भाई, ये कोटवार ह हांका पारे हवय, त कइसे हांका पारे हे ते, कोई आबेच नइ करत हे अभी ले। बता गा, का बर बुलाए हस गा? हांका उंका परवाए रहे का कोटवार करा? आई, बता तो भाई, कोटवार ह हांका पारे रिहिस हवय, उही कति भेजिस हवय हमन ला। हव, हव, मैं ह हांका परवाए रहेंव कोतवाल करा। का हे, दशहरा होही त राम कोन बनही अउ रावण कोन बनही, तेकर एहे करे बर गा। त बाबू हो रे, तुमन ला एक्टिंग वेक्टिंग कुछु कहीं करे उरे आथे कि नहीं? बतावा तो। मोला तो जबरदस्त एक्टिंग करे आथे गा। मैं कुछ भी बन सकत हंव, राम भी बन सकत हंव, रावण भी बन सकत हंव, हनुमान भी बन सकत हंव अउ लक्ष्मण भी बन सकत हंव। मोला हर चीज आथे एक्टिंग करे ला। बता तो, कुछु के एक्टिंग करंव का? अरे बाबू रे, सबे तैंच बन जाबे, राम, हनुमान, रावण, लक्ष्मण तैंच बन जाबे, त बाकी कोन बनही? बता तो। तोर ऊपर अतका कॉन्फिडेंस हवय ना बेटा, त चल तैं रावण के डौकी मंदोदरी बन के दिखा। हाँ? ए मंदोदरी कोन हे गा? हम तो जानबे नहीं करन दादा। कोन हे भाई मंदोदरी ते? मंदोदरी बने के कहिथस ते, हाँ? बहुत कॉन्फिडेंस से ते बोलत रहे, मैं ए बन जाहूँ, ओ बन जाहूँ कहिके। अब बता ना, आई मंदोदरी बन के दिखा, कहत हे ता। चल ठीक हे बेटा, मंदोदरी बने ल नी आय ना, तब रावण के एक्टिंग करके दिखा तैं हा, तब मानहूँ कि तोला आ जाही कहिके। हाँ, हाँ, देखात हँव रावण के एक्टिंग करके, देखबे। मैं रावण हँव रावण, मोर 10 ठी मुड़ी हवय, मैं रावण हँव। मैं पृथ्वी म आतंक मचा दूहूँ। ठीक हे, ठीक हे बाबू रे, तैं हा बनबे रावण, मस्त एक्टिंग करे हस तैं हा। मजा आ जाही, माँ कसम, मंदोदरी परेशान करबो हम तो भाई, हम रावण बनबो ता। अब बात गुरुजी कहत हे सब, मंदोदरी बन के बता कहिके, अब मंदोदरी ल हम परेशान करबो बनही तेन ला। अउ तैं हा चल तो बाबू रे, अब बता तो तैं का बनबे, राम के हे बता तो करके कुछु कहीं डायलॉग उलॉग के का। मैं दशरथ पुत्र राम। हे रावण, तैं संभल जा, ज्यादा आतंक मत कर, नहीं तो हवय। ते हनुमान, ते हा राम के पाछू म, आगू म। संगवारी हो, आज के वीडियो अतके तक के हवय, एकर अगला पार्ट आप मन ला बहुत ही जल्द मिलही। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू, अउ जेमन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तेमन चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, ताकि अगला पार्ट आप मन ला देखे बर मिल सके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बना देहू संगवारी हो। अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहा संगवारी हो, ताकि जे भाई मन नहीं देखे हवय, उहू मन देखे बर पा जावय। त मिलथन नेक्स्ट वीडियो में संगी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ वीडियो ला पूरा देखे बर धन्यवाद संगवारी हो। मैं दशानन रावण, मोर तुमन कुछ नहीं कर सका, काय कर ला तुमन मोर? हे दुष्ट रावण, ते नहीं जानत हस? 6 महीना ले तोला खखौरी में चपके रिहिसे हमर खानदान हा, तेला भुला गे ते हा, आई? हंसत हस ते, हे, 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 कहिके। ओ समय मोर शक्ति नहीं रिहिस हवय बाबू रे, जाने? अब मैं हा शंकर भगवान के तपस्या करे हंव, तब जाके मोला शक्ति मिलिस हवय कस के। अब तुमन मोर कुछ नहीं कर सकव। मैं अमर हो गे हंव, अमर। मोला कुछ नहीं कर सकव तुमन, मार सकव ना काट सकव। मैं अमर हंव, अमर। ए पापी रावण, ए दुनिया म जो कोई भी जन्म ले हवय, ओकर मृत्यु तय हवय। अउ तैं हा नहीं मरंव, अमर हंव कहत हस, त तोर अमर होय के तोला ना घमंड हवय, त तोर घमंड हा आज चूर चूर हो जही। तैं देखत तो रही रावण, तोर का हाल होही तेला आज। तुमन मोर कुछ करेच नहीं सकव, ना तुमन मार सकव, ना मोला कुछ करे सकव। मोर शक्ति ल कहाँ देखे हव अभी तुमन? ओ दिन ला भुला गेस रावण, हई, जब तोर सोना के लंका म आगी लगा रहे हंव तेला, नहीं जानत हस, हई? अब कहूँ मोर गदा ढिला जही ना, त तोर पता नहीं चलही कति जाबे ते। मोर पूछी के पावर ला देखे, नानचक पूछी के, अब मोर गदा ह तो फेर जान दे, 10 किलो के हवय गदा ह, एक गदा पर गे ना, त तोर मुकुट सुकुट हवय, तेन सब फेंका जही रावण। यही धरती म जगह चित्त हो जाव, एक गदा परही तो नींद पर जही। हाँ? त तुमन मोला डरवात हव, हई? मोर तुमन कुछ नहीं कर सकव, मोर शक्ति देखात हंव, देखबे अभी तुमन ला मैं हा। एखर तो शक्ति के साथ साथ माया भी घलाक हवय, एकर 10 ठी मुड़ी आगे, कैसे करो प्रभु? एक ठी मुड़ी मारबो। मैं दशानन रावण। त ले रावण, मोर गदा के प्रहार ला तैं सही के देख। नौ ठी मुड़ी के फेंकाय ले कुछु नहीं होय हनुमान, अब एक ठी मुड़ी मोर बांचत हे, अउ मोर मुड़ी ला ते मारे हस, तो मुड़ी मोर फेर आ जही, देखत रही। तैं हा जल्दीबाजी मत कर हनुमान, एला तो मैं हा मारहूं, ए तो पानी बुड़ी नहीं बांचय, आकाश म जाय चाहे पताल म जाय चाहे कोनो कति लुकाय, ए हा आज नहीं बांचय हनुमान मोर हाथ ले। मैं एखर देखे बहुत परेशान हंव। ए पापी रावण के ए बेटा मेघनाथ ह मोर भाई ला लुका के शक्ति बाण मारे रिहिस हवय, ओकर बदला तो मैं लेबेच करहूं। तैं हा भाई के बदला लेहूं कहत हस प्रभु, अरे हा मोर माता सीता ला हर के ले गे रिहिस हवय लंका, तेला भुला गेच? मोला सब याद हे हनुमान। मोला तो कहत हव तुमन, आई, अउ मोर बहिनी के नाक ला कइसे काटे रिहिस हवय ओ लक्ष्मण हा, तेला बता तो पहिली मोला, काबर काटिस होही मोर बहिनी के नाक ला पहिली ले? का गलती करे रिहिस हवय मोर बहिनी सुबनखा हा? बतावा तो तुमन, बता तो हनुमान, कहत हव तोय। ओ सुबनखा हा हमर सीता माता के भेष म आके हमर प्रभु राम ला बहलाए फुसलाए के कोशिश करत रिहिस हवय, तब जाके ओकर नाक ला काटिस हवय हमर लक्ष्मण भैया हा। तुमन पहिली ले गलती करे हव मोर बहिनी के नाक ला काट के, तब जाके मैं आगे कदम ला उठाए हंव। भइगे प्रभु, एखर करा का बातचीत म टाइम बिताबो, तेकर ले निकाल धनुष बाण अउ चला तीर, खेल खतम, पइसा हजम। बने कहत हस हनुमान, बात करे के टाइम बहुत निकल गे हवय, बात बहुत आगे बढ़ गे हवय। अब ए राक्षस ला एकर सबक सिखाए बर पड़ही हनुमान। अइसे रे बाबू, तोला कतका टाइम के कहत हव, ते अभी नइ जात हच? मोर बर तो कपड़ा नइ ले हे तुमन। अब मोला जाके जा, अइसने जा, नइ कुछ होय। का करे जाहाँ? का के रोल करहूँ, मोला तो बताएच नइ हे तुमन अभी ले। तैं हा विभीषण के रोल करबे, अउ जाके राम ला भी बताबे, ओकर बोर्री ला मार कहिके, जाने? बस ओतके तोला कहना हे, कुछ मत कहिबे तहाँ। जा। ए, त जात हँव, कहत हस त। ओ तहूँ जा रे बाबू, तैं हा लक्ष्मण के रोल ला करबे ओमेर, जा। मैं रोल वोल नइ करँव, मैं सीधा बान मारहूँ, बान, कुछु होय। ले त जा, टाइम उम मत कर, नइ तुमन मार दिही बिना जाए तोर रावण ला, जा जल्दी जा। कइसे रे विभीषण, तैं मोर छोटे भाई होके चला करके गलती करे हच, तब मोला बिल्कुल अच्छा नइ लगिस हवय। अउ मोला भाई होके अइसने करत हच, कहत हच, मोला खुद लंका ले खेदे हवच, तब जाके भाई मन के साथ देत हँव। ठीक हे विभीषण, ठीक हे, तैं भाई होके अइसने करत हच, तब एमन तो मोर दुश्मन, बातचीत करत हव, मारव एला जल्दी। तुमन मोला नइ मार सकव बाबू रे, तुमन मोर कुछ नइ कर सकव, तुमन घर जाव, वन म घूमव, अउ कंदमूल खाव, अउ आनंद लव, जाव तुमन घर।